बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, उम्मीद है आप लोग खैरियत से होंगे। नाज़रीन, आपका बहुत शुक्रिया, आप मेरे व्लॉग को देखते हैं, सराहते हैं, उसको शेयर करते हैं। नाज़रीन, आपको याद होगा कि 9 मई के वाक़यात के सिलसिले में ज़ाहिर है कि अब जो है कई दिन तक जो है काफ़ी अरसे से इसकी तहकीकात चल रही थी। आपको पता है, हम अपने पिछले व्लॉग में भी बताते रहे हैं, लेकिन अब कल की एक रिपोर्ट, अखबारी रिपोर्ट के मुताबिक अब पता ये चला है कि निगरान हुकूमत इस पे जो है गुज़िश्ता कई दिन से जो है कोई भी बात नहीं कर रही है। बहुत से लोगों का ये ख्याल है कि शायद इस वजह से बात नहीं कर रही है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ को इतना सरप्राइजिंग जो है वो मैंडेट मिला है, इस वजह से बात नहीं कर रही है। हालांकि इस सिलसिले में बहुत सारी कमेटी में बन गई थी और इस कमेटियों के सिलसिले में ये भी कहा जा रहा था कि ये कमेटी जो है इस पे तहकीकात करेगी कि कौन इसका मास्टरमाइंड था, या इस सिलसिले में कौन लोग जो हैं इसके वाकई इसमें मुलविस करार पाए थे लोग, और कौन लोग थे और जिनका ट्रायल होना था या हो चुका है। इस सिलसिले में जो है इस कमेटी को जो है एक रिपोर्ट भी पेश करनी थी, और फिर पता ही चला कि इसकी एक कोई जैली कमेटी भी थी। उसने इस जैली कमेटी को जो है अखबारी रिपोर्ट के हिसाब से जैली कमेटी ने जो है इलेक्शन से पहले, यानी 8 फरवरी के इलेक्शन से पहले जो है एक रिपोर्ट भी पेश कर दी, लेकिन उस सिलसिले में जो है कोई भी चीज़ मंजर-ए-आम पे नहीं आई। और अब अखबारी रिपोर्ट के हिसाब से पता ये चला है कि निगरान हुकूमत भी जो है पूछने के बावजूद भी जो है उस पर कोई जो है आगे कोई कमेंट्स नहीं कर रही है। अब इसकी क्या वजह है? अब जाहिर है कि इस सिलसिले में तो खबरें जिस तरीके से ये रिपोर्ट छपी और भी खबरें आती रहेंगी, लेकिन बहरहाल अभी जो है निगरान सेटअप जो है, जाहिर है कि अभी 2-4 दिन का ही मेहमान है, लेकिन वो इस पे भी कोई भी जो है वो बात नहीं कर रहा है। तो देखा जाए कि जिस तरीके से ये बात हो रही है कि मैंडेट बहुत अच्छा मिला, तो आपको पता है कि इसमें तो कोई शक नहीं है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ को इतना भारी मैंडेट मिला है, और बावजूद इसके कि उनके पास सिंबल भी नहीं था उनका, बावजूद इसके कि वो उनको जो है किसी कैंपेन की भी इजाज़त नहीं थी, बावजूद ये कि उनके ऊपर इतनी जो है मुश्किलात थी, बावजूद इसके कि उनको जो है उनके कागजात नामजदगी सही तरीके से जमा नहीं हो रहे थे या मुस्तरद हो रहे थे, बावजूद इसके कि वो ये कहते हैं कि बहुत धांधली हुई है, इसके बावजूद जो है इतना भारी मैंडेट मिला। और आपको पता है कि इमरान खान साहब को अगर या पाकिस्तान तहरीक इंसाफ को जब ये इतना बड़ा मैंडेट मिला, तो अगर कहीं उनके पास सिंबल होता तो फिर क्या होता। तो इसके बावजूद, ये तमाम चीज़ों के बावजूद मुबस्सिरीन का ये कहना है कि शायद इस वजह से ये सिलसिला है कि ये जो है इतना भारी मैंडेट मिला है, इसकी वजह से ये बात हो रही है कि अभी तक जो है कोई व्यू सामने नहीं आ रहा है। आपको पता है कि किस तरीके से जो है वो पहले ये बात हो रही थी इलेक्शन से पहले कि पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है 25 से 30 सीटें सिर्फ लेगी, लेकिन आपने देखा कि फिर पाकिस्तान तहरीक इंसाफ का जो असल वोटर था वो बाहर निकला, उसने वोट कास्ट किया, और किस तरीके से ये सबसे बड़ी जमात वोट के हिसाब से, सीटों के हिसाब से उभर के सामने आई है। और जाहिर है कि इस सिलसिले में जबकि उनके ऊपर इतनी जो है पाबंदी थी, और मुबैना धांधली के सिलसिले में भी जो अगर आप बात करें तो भी धांधली के जो जिस तरीके से वो एलिगेशन लगा रहे हैं, ये तो वो एलिगेशन लगा रहे हैं जिसका वो कह रहे हैं कि हमारी कुछ सीटें जो है वो चोरी कर ली गई हैं। उसके बावजूद धांधली, मुबैना धांधली के हिसाब के बावजूद जो है फिर इतना बड़ा मैंडेट पाकिस्तान तहरीक इंसाफ ने लिया है। और इसके साथ साथ आपको पता है कि ये तो अपनी जगह है, और फिर एक सूबे में यानी KPK में तो क्लीन स्वीप किया है। और जाहिर है कि इस तमाम चीज़ों के बावजूद, जबकि आपको पता है कि उनकी मेन लीडरशिप यानी इमरान खान साहब, फिर शाह महमूद कुरैशी साहब, फिर उनके सदर परवेज़ इलाही साहब, ये तो जाहिर है कि जेल में। और उसके बाद जो है अगर हम बात करें तो सेकंड उनका जो क़यादत है वो जाहिर है कि अब चूँकि इलेक्शन हो गए हैं, और इलेक्शन से पहले भी कुछ लोग जो ज़ेर ज़मीन थे वो आ गए हैं, और अब आहिस्ता आहिस्ता सारे के सारे जो हैं वो सामने न आ रहे हैं। जाहिर है कि उन्होंने इलेक्शन में भी लिया और इलेक्शन में वो सीटें भी जीते हैं। और जिस तरीके से कल जो है वो कौमी असम्बली में पहले इजलास के दरमियान जो लोग आए, उसी से आप अगर अंदाज़ा करें कि कितनी भारी अक्सरियत से जो है वो लोग वहाँ पे मौजूद थे। और वो लोग भी थे जिनको जो ये इल्ज़ाम लगा रहे थे, जो ऐवान में आने की कोशिश कर रहे थे, उनको आने नहीं दिया जा रहा था क्योंकि वो सीटें नहीं जीते हुए थे। लेकिन उनका इल्ज़ाम था कि हमारे पास फॉर्म 45 है और हम जीते हुए हमें हरा दिया गया है। तो इस सिलसिले में ज़ाहिर है कि वो ऐवान में तो नहीं आ सकते थे, लेकिन बहरहाल तहरीक इंसाफ ने अपनी पूरी कोशिश की, अपनी नुमाइंदगी दिखाई और एक बड़ी जमात के तौर पे सामने आई। और कल जिस तरीके से उन्होंने कौमी असम्बली में आकर अपनी तादाद दिखाई, वो वाकई एक बहुत बड़ा जो है वो सरप्राइजिंग एक तरीके से व्यू था। और इस तरीके से ज़ाहिर है कि
پھر نعرے بازی ہوئی، اور وہ میں نے کل آپ کو ولاگ میں بتایا ہے دونوں طرف سے کس طریقے سے نعرے بازی ہوئی، لیکن بہرحال ایک ان کا مینڈیٹ سامنے آیا ہے، اور بھرپور طریقے سے یہ مینڈیٹ جو ہے تقریباً سبھی صحافیوں نے کہا ہے کہ ایک بہت بڑے بھاری مینڈیٹ کے ساتھ جو ہے وہ قومی اسمبلی میں آئے ہیں۔ دھاندلی اپنی جگہ، لیکن بہرحال دھاندلی کا احتجاج تو پاکستان تحریک انصاف کر رہی ہے، اور آپ کو پتہ ہے کہ اس سلسلے میں جو ہے الیکشن کمیشن سے بھی جو ہے ان کو کوئی خاص رسپانس نہیں ملا، اور اس کے باوجود جو ہے وہ اتنی بڑی تعداد میں جو ہے ان کا کنٹریبیوشن سامنے آیا ہے، جبکہ آپ کو پتہ ہے کہ 9 مئی کا واقعہ بھی جو ہے ان کے اوپر ہے، اور ابھی دیکھا یہ جا رہا ہے کہ ظاہر ہے کہ اب 9 مئی کے حساب سے، جیسے میں نے پہلے بتایا کہ اب جو نگراں حکومت کے 2-4 دن ہی رہ گئے ہیں، اور نگراں حکومت جو ہے اس سلسلے میں ابھی تک جو ہے کوئی بھی اس سلسلے میں کوئی آگے کوئی نہ ویو دے رہی ہے، نہ کوئی انفارمیشن دے رہی ہے۔ ہمارے مبصر ہیں انصار عباسی صاحب، ان کا بھی کالم چھپا ہے کل، انہیں نے آج اپنے بلاگ میں بھی یہی بتایا، انہوں نے کہا کہ اب میں نے بڑی کوشش کی ہے لوگوں سے بات کرنے کے لیے، لیکن کوئی رسپونڈ نہیں آ رہا ہے۔ ان کا یہ کہنا کہ اس سلسلے میں نے بڑی کوشش کی، لیکن کوئی بھی سامنے جو ہے ویو نظر نہیں آ رہا ہے، لیکن ان کا یہ خیال ہے کہ ایسا لگتا ہے کہ چونکہ اتنا بھاری مینڈیٹ کے ساتھ پاکستان تحریک انصاف اسمبلی میں آئی ہے، تو ہو سکتا ہے کہ یہ وجہ ہو، لیکن بہرحال سردت اس پہ کچھ بھی نہیں کہا جا سکتا جب تک کوئی کمیٹی جو ہے جو اس سلسلے میں بنی تھی وہ کوئی رپورٹ پیش کرے، اور اس پہ جو ہے حکومت جو ہے وہ اس پہ کوئی ویو دے، تو جب جا کے کچھ کہا جا سکتا ہے۔ جبکہ اب آپ کو پتہ ہے کہ نگراں حکومت کے 2-3 دن تو رہ ہی گئے ہیں، آج اسپیکر ڈپٹی اسپیکر کا بھی جو ہے انتخاب ہو چکا ہے قومی اسمبلی میں، آپ کو یہ بھی پتہ ہے، اور اس کے ساتھ ساتھ یہی ایوان جو ہے اگلے 2-3 دن میں جو ہے پرائم منسٹر کا بھی انتخاب کر لے گا، اور اس سلسلے میں جو ہے وہ ظاہر ہے کہ جب یہ دونوں ایوان کا یعنی دونوں پوسٹیں بھی آ جائیں گی ایوان میں، تو پھر ظاہر ہے کہ 2-3 دن ہی رہ گئے ہیں، پھر نگراں حکومت بھی چلی جائے گی۔ اب اس سلسلے میں ان کا یہ بھی کہنا ہے کہ بہت آپ کو پتہ ہے کہ پہلے جو ہے 9 مئی کے واقعات کے سلسلے میں پہلے جو ہے ایک فیصلہ آیا تھا، اس فیصلے کو پھر کالعدم قرار دے دیا گیا تھا، پھر ایک بینچ بیٹھنا تھا، پھر وہ بینچ ٹوٹ گیا تھا، پھر اس کے بعد جو ہے یہ کہا گیا تھا کہ ملٹری کورٹس جو ہے وہ اپنے ٹرائل مکمل کر لیں، اور لیکن فیصلہ جو ہے وہ سپریم کورٹ دے گا۔ تو اب اس سلسلے میں پتہ یہ بھی چلا ہے، ان کا یہ کہنا ہے کہ اس سلسلے میں یہ بھی پتہ چلا تھا کہ یہ تمام ٹرائل مکمل ہو گئے ہیں، یعنی 102-103 جو لوگ اس میں ملوث پائے جاتے تھے یا جن کی شہادت ہو گئی تھی کہ وہ اس میں ملوث ہیں، اس سلسلے میں انہوں نے یہ کہا کہ یہ پہلے بھی ہو چکا ہے کہ ان کی جو ہے ٹرائل مکمل ہو گئے تھے، کیونکہ سپریم کورٹ نے ٹرائل کی تو اجازت دے دی تھی، لیکن فیصلہ انہوں نے کہا تھا کہ ہم کریں گے۔ تو اب اس سلسلے میں پتہ یہ چلا ہے، ان کا کہنا یہ کہ شاید اس پہ فیصلہ ٹرائل ملٹری ٹرائل کی طرف سے ہو گیا ہے، لیکن ابھی جو ہے سپریم کورٹ جو ہے وہ ظاہر ہے کہ اس کا فیصلہ سنائے گی۔ اب ظاہر ہے کہ سپریم کورٹ جب بھی سنائے گی، سپریم کورٹ کے پر ڈیپینڈ کرتا ہے وہ کب بتائے گی، لیکن سردست جو ہے اب اس سلسلے میں جو ہے ان کا یہی کہنا ہے کہ 9 مئی کے واقعات کے سلسلے میں آگے جو بھی اس پہ پیش رفت ہوئی ہے، ہو گئی ہے یا ہو رہی ہے، اس پہ کوئی بھی ویو نہیں مل رہا ہے، لیکن ان کا یہ خیال ہے کہ شاید اس وجہ سے ابھی نگراں حکومت خاموش ہے، کیونکہ اتنا بھاری مینڈیٹ کے ساتھ تحریک انصاف جیتی ہے، تو شاید یہی وجہ ہو۔ لیکن سردست ابھی اس پہ ظاہر ہے کہ انہوں نے بھی کچھ نہیں کہا، میں بھی اس سلسلے میں کچھ نہیں کہہ سکتا، جو بھی فیصلہ ہوگا ظاہر ہے اس کی روشنی میں ہی آگے کچھ کہا جا سکتا ہے۔ ناظرین، اس وقت کے لیے اتنا کافی، اپنے ہوسٹ علی اطہر کو اجازت دیں، اپنا خیال رکھیں، اللہ حافظ۔